प्रिय भाई और भणी मैंने तुम समस्त को आम चैनल को स्वागत करुछुँ। आशा करुछुँ तुम सपरिवार भलरे थो। आज आम षष्ठ श्रेणीर इंग्राजी बहीर जस्मिन बहीर एक पोएम बा पद्यटी को पढ़ा जाऊे। से पोएमटीर ना हूँ द रावेन एंड द फॉक्स। द रावेन एंड द फॉक्स काऊ एवं कोकिशियाली कहानी। आस जानिबा किछि कथा। We know that frogs croak. We know that frogs croak. आमे जानू बेंग गुड़िक अर्थात बेंग माने क्रोक करिथांती अर्थात कटर कटर करिथांती। वर्षा समय से बहुल परिमाण में एमिति शब्द कटर कटर शब्द के कटर शब्द बाहर करिथांती। से बोली डू यू नो दैट ravens also croaking? तुम्हें जानो कि डिड यू नो दैट ravens also croak माने काउ पक्षी गुड़िक मध्य सेमिति कटर कटर शब्द करिथांती। जेमिति एमिति शब्द करिथांती। तेबे आमे जानिलु जे केवल बेंग माने क्रोकिंग करंती नाही, ता सहित काउ गुड़िक मध्य सेमिति क्रोकिंग करिथांती। बेंग जो प्रकार शब्द करिथाय वर्षा समय ताको क्रोकिंग कहती। सी द पिक्चर ए छविटी को देख एंड सी कह हु डू यू थिंक कनिंग। हु डू यू थिंक कनिंग एथारे कनिंग अर्थात ए पर्सन हु हाइडिंग हिज प्लान टू अचीव हिज गोल। जड़े लोक जे कि निजर प्लान को लुचेक रखे तार से लक्ष्य को पूरण करने से भली यार अर्थ हूँ कनिंग। तेबे हु डू यू थिंक कनिंग तेबे एटारे कनिंग किए हूँ से निजर प्लान को किए सेमिति लुचेई करी रखी तार से गोल को तार लक्ष्य को पूरण करने। मत लगुच जे फॉक्सटी तार प्लान को लुचेक रही तार लक्ष्य को पूरण करने। So, who do you think cunning? The fox is cunning. I am thinking that fox is cunning. So, dear brother and sister, now we will read this poem and understand it properly. Let us read this poem. Mr. Raven was perched upon a limb. Mr. Raven was perched upon a limb, and Reynard the fox looked up at him, for the raven held in his great big beak a morsel the fox would go far to seek. Said the fox in admiring tones, my word, Sir Raven, you are a handsome bird. Such feathers, if you would only sing, the birds of these woods would call you king. वर्तमान यही गीतटी को आम थरे गाई नेबा। मिस्टर रावेन वाज perched upon a limb, and Reynard the fox looked up at him, for the raven held in his great big beak a morsel the fox would go far to seek. Said the fox in admiring tones,
My lord, Sir Raven, you are a handsome bird. Such feathers, if you would only sing, the birds of these woods would call you a king. पुणी थरे पढ़िबा. Mr. Raven was perched upon a limb, and Reynard the fox looked up at him, for the raven held in his great big beak a morsel the fox would go far to seek. Said the fox in admiring tones, "My word, Sir Raven, you are a handsome bird. Such feathers, if you would only sing, the birds of these woods would call you a king." ବର୍ତ୍ତମାନ ପାଠଟିକୁ ବୁଝି ନେବା. ମିଷ୍ଟର ରାଭେନ୍ କଲାକୁଆ ୱାଚ୍ ପର୍ଚ୍ଡ ଅପନ୍ ବସିଥିଲା ଅପନ୍ ଏ ଲିମ୍ବ ଗୋଟେ ଶାଖାରେ, ଗଛର ଗୋଟେ ଶାଖାରେ ବସିଥିଲା. ଲିମ୍ବ ମାନେ ଶାଖା, ଏ ଲିମ୍ବ ମାନେ ଶାଖା. ଏଣ୍ଡ ଏବଂ ରିନାର୍ଡ ଦ ଫକ୍ସ ଏବଂ ଦ ଫକ୍ସ ରିନାର୍ଡ ଦ ଫକ୍ସ କୋକିସିଆଲି ଲୁକ୍ଡ ଅପ୍ ଉପରକୁ ଦେଖୁଥିଲା. କାହାକୁ? ଏଟ୍ ହିମ୍ ଅର୍ଥାତ୍ କଲାକୁଆକୁ, ଯିଏକି ଗଛର ଗୋଟେ ଶାଖାରେ ବସିଥିଲା. ଲିମ୍ବ, ଏ ଲିମ୍ବ ମାନେ ଶାଖାରେ ବସିଥିଲା. ତାକୁ ରିନାର୍ଡ ଦ ଫକ୍ସ କୋକିସିଆଲି ଉପରକୁ ତାଙ୍କୁ ଦେଖୁଥିଲା, କଲାକୁଆକୁ. ଫୋର୍ ଦ ରାଭେନ୍, ରାଭେନ୍ ପାଇଁ, ଫୋର୍ ଦ ରାଭେନ୍, ରାଭେନ୍ କ'ଣ କରିଥିଲା? କଲାକୁଆ କ'ଣ କରିଥିଲା? ହେଲ୍ଡ ଇନ୍ ହିଜ୍ ଗ୍ରେଟ୍ ବିଗ୍ ବିକ୍, ହେଲ୍ଡ ଧରିଥିଲା, ଇନ୍ ହିଜ୍ ତା'ର ଗ୍ରେଟ୍ ବିକ୍ ବଡ଼ ଥଣ୍ଟରେ ଧରିଥିଲା. କ'ଣ ଧରିଥିଲା? ବଡ଼ ଥଣ୍ଟରେ. ଫୋର୍ ଦ ରାଭେନ୍, ରାଭେନ୍ ହେଲ୍ଡ ଇନ୍ ହିଜ୍ ଗ୍ରେଟ୍ ବିଗ୍ ବିକ୍ ଅର୍ଥାତ୍ ବିକ୍ ମାନେ ବିକ୍ ମାନେ ଥଣ୍ଟ, ବିଗ୍ ବୋଲେ ବଡ଼, ବହୁତ ବଡ଼ ଥଣ୍ଟରେ ସେ ତା'ର କ'ଣ ଧରିଥିଲା? ଏ ମୋର୍ସେଲ୍ ଦ ଫକ୍ସ, ଏ ମୋର୍ସେଲ୍ ମାନେ ଖାଦ୍ୟର ଗୋଟିଏ ଖଣ୍ଡ ବା ଟୁକୁଡ଼ା ଧରିଥିଲା. ଏ ମୋର୍ସେଲ୍ ଦ ଫକ୍ସ ଉଡ୍, ଯାହାକୁ କି ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ଖଣ୍ଡଟିକୁ ଦ ଫକ୍ସ ଉଡ୍ ଗୋ ଯାଏ, ସେ ଫକ୍ସ ଉଡ୍ ଗୋ ଅର୍ଥାତ୍ ସେହିଭଳି ଏକ ଖାଦ୍ୟ ଖଣ୍ଡଟିକୁ ଖୋଜିବାକୁ ଯାଏ. ଫକ୍ସ ଉଡ୍ ଗୋ ଫାର୍ ମାନେ ଦୂରକୁ, ଟୁ ସିକ୍ ମାନେ ଖୋଜିବା ପାଇଁ, ସେହିଭଳି ଏକ ଖାଦ୍ୟ ଖଣ୍ଡକୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଫକ୍ସ ଅନେକ ଦୂରକୁ ଯାଏ. ସେହିଭଳି ଖାଦ୍ୟ ଖଣ୍ଡକୁ ରାଭେନ୍ ଧରିଥିଲା, କଲାକୁଆଟି ଧରିଥିଲା. ସେଡ୍ ଦ ଫକ୍ସ, କୋକିସିଆଲି କହିଲା, ଇନ୍ ଆଡମାଇରିଂ ଟୋନ୍ସ, କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଭାଷାରେ, କେଡ଼େ ସୁନ୍ଦର କଣ୍ଠରେ ତା'ର ଗଳାକୁ ନରମେଇ ସେ କହିଲା. କାହାକୁ କହିଲା? ରାଭେନ୍କୁ. ମାଇ ୱାର୍ଡ଼, ମୋର କଥା. ବୋଧହୁଏ ଏଠାରେ କିଛି ଭୁଲ ହୋଇପାରେ, ମାଇ ଲର୍ଡ଼ ହେଇପାରେ, ମାଇ ୱାର୍ଡ଼ ଡବ୍ଲୁ ଭୁଲ ହେଇଯାଇଥାଇପାରେ. ମାଇ ୱାର୍ଡ଼ ଠିକ୍ ଅଛି, କିଛି କଥା ନାହିଁ. ମାଇ ୱାର୍ଡ଼, ମୋର କଥା ଟିକୁ ଶୁଣ ବୋଲି କହିଥାଇପାରେ ଫକ୍ସଟି. ତେବେ ମାଇ ୱାର୍ଡ଼ ସାର୍ ରାଭେନ୍, ମାଇ ୱାର୍ଡ଼ ସାର୍ ରାଭେନ୍ ମହାଶୟ, ରାଭେନ୍ ମହାଶୟ, କଲାକୁଆ ମହାଶୟ, ୟୁ ଆର୍ ଏ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ବାର୍ଡ଼, ତୁମେ ଗୋଟେ ବହୁତ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ମାନେ ସୁନ୍ଦର ପକ୍ଷୀ, ବାର୍ଡ଼ ମାନେ ପକ୍ଷୀ, ୟୁ ଆର୍ ବୋଲେ ତୁମେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପକ୍ଷୀ. ସଚ୍ ଫିଚର୍ସ, ଏଇଭଳି ବ୍ୟୁଟିଫୁଲ୍ ପର ଅଛି ତୁମର, ବହୁତ ସାଇନି ଚମକୁଥିବା ପର ଅଛି ତୁମର. ଇଫ୍ ୟୁ ଉଡ୍ ସିଙ୍ଗ୍, ଯଦି ତୁମେ ସିଙ୍ଗ୍ କରିବ, ଇଫ୍ ମାନେ ଯଦି, ବୋଲେ ତୁମେ ଉଡ୍ ଓନ୍ଲି ସିଙ୍ଗ୍, କେବଳ ତୁମେ ଯଦି ଗାଇବ, ସିଙ୍ଗ୍ ମାନେ SING, ସିଙ୍ଗ୍ ମାନେ ଗାଇବା. ତେବେ ଯଦି ତୁମେ କେବଳ ଗାଇବ, ଦ ବାର୍ଡ଼ସ୍ ଅଫ୍ ଦିଜ୍ ଉଡ୍ସ, ବାର୍ଡ଼ସ୍ ପକ୍ଷୀମାନେ, ଅଫ୍ ଦିଜ୍ ଉଡ୍ସ ଏଇ ଜଙ୍ଗଲର ପକ୍ଷୀମାନେ, ଉଡ୍ କଲ୍ ୟୁ କିଙ୍ଗ, ସମସ୍ତେ ତୁମକୁ ରାଜା ବୋଲି କହିବେ. ତେବେ ସେ ରିନାର୍ଡ ଦ ଫକ୍ସ କହୁଛି ଯେ
ତମେ ରାବେନକୁ କଲାକୁଆକୁ କହୁଛି ୟୁ ଆର୍ ଏ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ବାର୍ଡ଼, ତୁମେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପକ୍ଷୀ। ସଚ୍ ଭିତର ଏମିତି ସୁନ୍ଦର ପର ଅଛି ତୁମର ଯାହାକି ଚକ୍ ଚକ୍ କରୁଛି ଆଉ ବ୍ୟୁଟିଫୁଲ୍ ଅଛି। ଇଫ୍ ୟୁ ଉଡ୍ ଓନ୍ଲି ସିଙ୍ଗ୍, ଯଦି ତୁମେ କେବଳ ଗାଇବ ଦ ବାର୍ଡ଼ସ୍ ଅଫ୍ ଦିଜ୍ ଉଡ୍ସ, ବାର୍ଡ଼ସ୍ ମାନେ ପକ୍ଷୀ ମାନେ ଦିଜ୍ ଉଡ୍ସ ଏଇ ବଣର, ଉଡ୍ସ ମାନେ ବଣ ବା ଜଙ୍ଗଲ, ଉଡ୍ କଲ୍ ୟୁ କିଙ୍ଗ, ସେମାନେ ତମକୁ କହିବେ ରଜା ବୋଲି କହିବେ, ତମକୁ କିଙ୍ଗ ବୋଲି କହିବେ ବୋଲି ଫକ୍ସ ରାବେନକୁ କହୁଛି। ତାପରେ କ'ଣ ହେଇଛି ଦେଖିବା। The raven who did not see the joke, the raven who did not see the joke, forgot that his voice was just a croak. He opened his beak in his foolish pride, and down fell the morsel the fox had eyed. Ha ha ha, laughed the fox, and now you know. Ignore sweet words that make you glow. Pride, my friend, is rather unwise. I am sure this teaching is quite a surprise. এই গীতটিକୁ ଥରେ ଗାଇ ନେବା। The raven who did not see the joke forgot that his voice was just a croak. He opened his beak in his foolish pride, and down fell the morsel the fox had eyed. Ha ha ha, laughed the fox, and now you know. Ignore sweet words that make you glow. Pride, my friend, is rather unwise. I am sure this teaching is quite surprise. প্রিয় ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ଏହି ପଦ୍ୟାଂଶ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ପଢ଼ି ଦେଖିବା ଏବଂ ବୁଝିବା। ଦ ରାଭେନ୍ କଲାକୁଆ, ହୁ ଡିଡ୍ ନଟ୍ ସି, ହୁ ମାନେ ଯିଏ, ଡିଡ୍ ନଟ୍ ସି ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ, ଦେଖିପାରିଲା ନାହିଁ, ଦ ଜୋକ୍କୁ ଅର୍ଥାତ୍ ସେ ମଜା, ସେ ଥଟ୍ଟାକୁ ସେ ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ। ଫକ୍ସର ସେ ଥଟ୍ଟା କରିବା କଥାକୁ ସେ ବୁଝିପାରିଲା ନାହିଁ, ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ। ଡିଡ୍ ନଟ୍ ସି ମାନେ ଦେଖିପାରିଲା ନାହିଁ ବା ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ। ଜୋକ୍ ମାନେ ମଜାକୁ। କଲାକୁଆ ସେ ଫକ୍ସର ମଜାକିଆ କଥାକୁ ବା ସେ ମଜାକୁ, ସେ ଜୋକ୍କୁ ବା ଥଟ୍ଟାକୁ ସେ ଜାଣିପାରିଲା ନାହିଁ। ଫରଗଟ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଭୁଲିଗଲା ତାହାକୁ, ହିଜ୍ ଭଏସ୍ ୱାଜ୍ ତାର କଣ୍ଠ ଥିଲା, ଜଷ୍ଟ ଏ କ୍ରୋକ୍ ସେ ଭୁଲିଗଲା ଯେ ତାର କଣ୍ଠରେ କେମିତି ଶବ୍ଦ ହୁଏ, କ୍ରୋକିଂ ହୁଏ, କଟର କଟର ଶବ୍ଦ ବାହାରେ ବୋଲି ସେ କଥାକୁ ସେ ଭୁଲିଗଲା। କିଏ? ଦ ରାଭେନ୍ କଲାକୁଆ, କଲାକୁଆ। ହି ଓପନ୍ ହିଜ୍ ବିକ୍, ତାର ବିକ୍ ମାନେ ବିକ୍ ମାନେ ଥଣ୍ଟ, ଓପନ୍ ଓପନ୍ ମାନେ ଖୋଲିଦେଲା, ତାର ସେ ଥଣ୍ଟକୁ ଖୋଲିଦେଲା। ହି ଓପନ୍ ହିଜ୍ ବିକ୍, ଦ ରାଭେନ୍ ଓପନ୍ ହିଜ୍ ବିକ୍, କଲାକୁଆ ତାର ଥଣ୍ଟକୁ ଖୋଲିଦେଲା। ଇନ୍ ହିଜ୍ ଫୁଲିଶ୍ ପ୍ରାଇଡ୍, ଇନ୍ ହିଜ୍ ଫୁଲିଶ୍ ତାର ମୂର୍ଖାମି, ଫୁଲିଶ୍ ମାନେ ମୂର୍ଖ ବା ବୋକା, ପ୍ରାଇଡ୍ ପ୍ରାଇଡ୍ ମାନେ ଗର୍ବ, ସେ ମିଛରେ ପ୍ରାଇଡ୍ କରୁଥିଲା, ଗର୍ବ କରୁଥିଲା। ସେ ମିଛରେ ଯେଉଁ ପ୍ରାଇଡ୍ କରି କରି ମିଛରେ ବା ଗର୍ବରେ ସେ କ'ଣ ହେଲା, ବୋକା ହେଇଗଲା। ଇନ୍ ହିଜ୍ ଫୁଲିଶ୍ ପ୍ରାଇଡ୍ ଅର୍ଥାତ୍ ଗର୍ବରେ ସେ ବୋକା ହୋଇ ତାର ଥଣ୍ଟକୁ ଖୋଲିଦେଲା। ହି ଓପନ୍ ହିଜ୍ ବିକ୍, ତାର ଥଣ୍ଟକୁ ଖୋଲିଦେଲା, ଯେଉଁଥିରେ କି ସେ ଖାଦ୍ୟ ଖଣ୍ଡ ଧରିଥିଲା। ବିକ୍ ବେଲେ ଥଣ୍ଟ ମାନେ ଥଣ୍ଟ। and down fell the morsel, and down fell the morsel, ଏବଂ down fell the morsel
अर्थात मोरसेल बेले से खाद्य खंड खाद्यर टुकड़ाटी डाउन फेल अर्थात फेल बेले पड़गला डाउन माने तले से खाद्य खंडटी तले पड़गला द फॉक्स हेड आइड जहाँ को फॉक्स आखि करथिला अर्थात तार गोल थिला फॉक्सर लक्ष्य कौन थिला से खाद्य खंड जहाँ को से खोजिबा पाई जहाँ को पाइबा पाई आ से कौन करथिला बहुत दूर को जाउथिला ही हैड टू गो फार टू सी द मोरसेल बट कारण किंतु से जितेबले देखिला जे द रावेन हैड ए मोरसेल and he was sitting on a limb of a tree at that time the fox had eyed fox ର ଆଖି ସେଠାରେ ଥିଲା ସେ ମୋରସେଲ ଫୁଡ୍ ରେ ଥିଲା କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଗର୍ବରେ ବୋକା ହୋଇ ମୂର୍ଖ ହୋଇ ଫୁଲିସ୍ ହେଇ କ'ଣ କଲା ଦ ବ୍ଲାକ୍ crow opened his beak at that time the morsel fell down अर्थात तले पड़गला जहाँ को फॉक्स द फॉक्स हेड आइड अर्थात फॉक्स हेड आइड थिला हेड माने थिला आइड माने आखि से खाद्य उपरे फॉक्स रो आखि थिला तापरे कोन अछि हा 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 लाव्ड द फॉक्स हा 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 लाव्ड द फॉक्स लाफ्ड माने LAUGSED लाफ्ड माने हसिला द फॉक्स के का फॉक्स हसिला कोकेसियाली हसिला हा हा करी करी एंड नाउ यू नो वर्तमान तुम्हें जानिल इग्नोर स्वीट वर्ड्स अर्थात से भली मीठा कथा गुड़ी को आम के शुणा उचित नुहे इग्नोर करदेवा एड़े देवा इग्नोर स्वीट वर्ड्स दैट मेक यू ग्लो अर्थात जो स्वीट वर्ड्स गुड़ी को शुणी आम बहुत खुशी हो जाऊँ आत्महरा हो जाऊँ से भली वर्ड्स गुड़ी को आम कौन करवा इग्नोर करवा दैट मेक यू ग्लो अर्थात आमको जिते हैप्पी करे बहुत खुशी करे से भली स्वीट वर्ड्स गुड़ी को आम इग्नोर करवा प्राइड माय फ्रेंड इज रादर अनवाइज प्राइड माने गर्व माय फ्रेंड मोर बंधु माय माने मोर फ्रेंड माने बंधु प्राइड माने गर्व इज रादर अनवाइज अर्थात गर्व करवा बुद्धिमानी नुहे बुद्धिमता नुहे इज रादर अनवाइज सतर बुद्धिहीनता अटे गर्व करवा अनवाइज बा बुद्धिहीनता अटे आई एम श्योर दिस टीचिंग मो निश्चित जे यही शिक्षा दिस टीचिंग यही शिक्षा इज क्वाइट सरप्राइज एटा गोटे यही शिक्षा बहुत आश्चर्यजनक अटे से द पोएट हेयर वांट टू टेल अस दैट माय फ्रेंड डोंट बी प्राइड बिकॉज इट इज अनवाइज से कहते माय फ्रेंड मोर बंधु प्राइड केवे करनी बिकॉज कारण एटा बुद्धिमानी नुहे बुद्धिमता नुहे अनवाइज अटे एटा प्राइड करवाटा अनवाइज अटे आई एम श्योर पोएट निश्चित अच्छा कौन ये टीचिंग इज क्वाइट सरप्राइज ये टीचिंग बहुत आश्चर्यजनक अटे बहुत सुंदर अटे ये टीचिंग टी आम शिखलु कौन शिखलु जे प्राइड करवा जीवन में भल नुहे बुद्धिमानी नुहे बा बुद्धिमता नुहे तेबे ए पोएम टी को लिखिछंती जीन डी ला फोंटाइन आसतु के देख एटार क्वेश्चन अच्छे आम ताकू करवा सॉल्व करवा तेबे MCQ अच्छी fill in the blanks choosing correct words stanza 1 रे मिस्टर रावेन इज ए बर्ड और फ्रॉग मिस्टर रावेन गोटे कौन पक्षी बर्ड बोले पक्षी ना फ्रॉग ना बेंग एटा बर्ड अटे कौन बर्ड अटे मिस्टर रावेन गोटे बर्ड अटे मिस्टर रावेन गोटे बर्ड अटे गोटे पक्षी अटे the name of the fox is number 2 the name of the fox is Raven or Reynard the name of the fox is Reynard the name of the fox is Reynard Mr. Raven had a dash in his beak Mr. Raven ro thila in his beak तार थंटरे कौन थिला a piece of food a bunch of leaves गोटे खाद्य टुकड़ा थिला
कि ए बंच ऑफ लीव्स गोटे मुठा गोटे गुच्छ कौन थिला पत्र थिला कौन थिला ए पीस ऑफ फूड थिला मिस्टर रावण थंटरे गोटे खाद्य खंड थिला स्टांजा 2 द फॉक्स कॉल द रावण ए डैश बर्ड द फॉक्स कॉल्स द रावण ए डैश बर्ड द फॉक्स कॉल द रावण ए फुलिश बर्ड द फॉक्स कॉल द रावण ए फुलिश बर्ड द फॉक्स asked the raven to dash the fox asked the raven to dash फॉक्स रावेन को पचारा कौन डांस करने नाचवाई सिंग बा गाइवाई तो ये करेक्ट आंसर टी हम सिंग माने गाइवाई फॉक्स रावेन को कहला द स्टांजा 2 नंबर 3 द रावेन हैड द फॉक्स लाइव इन द trees or wood the raven and the fox live in the trees or wood रावण एवं कुआ एवं कला कुआ एवं फॉक्स कोकेशियाली गछरे रोते ट्रीज और वुड्स जंगल रोते राइट आंसर टी हम वुड्स तापरे स्टांजा 3 द रावेन स्टांजा 3 एक नंबर द रावेन दैट ही क्रोक्ड द रावेन डैश दैट ही क्रोक्ड रावेन रिमेम्बर मन पकाइला फरगट भूलीगला रावेन तार क्रोकिंग करवाटा को कौन करगला से भूलीगला जे रावेन का कला कुआ क्रोकिंग करे से कथाटी से भूलीगला राइट आंसर टी हम फरगट